जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने हन। धन्नू ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, मैं बनाए हव आज भजिया। अब भजिया ला बना के लेके हवों अउ छत ऊपर बहुत ठंडा लागत हे, त दोनों लइका ला लेके मैं हा अपन नाश्ता करत हव। भजिया के नाश्ता, टमाटर के चटनी। अब देखो, मैं निकाल देत हव अउ दोनों बच्चा ला दे हव। अब मोला बहुत ज्यादा ठंडा लागत रहिस, तेकर बर मैं छत ऊपर में गे रहेंव संगवारी हो खाए बर। एती दोनों बच्चा मन खात हे, दो लइका मन आगे, तो ओमन ला देखे बर एमन दोनों झन देत रहिस हावे। तो देखो संगवारी हो, हमन ह सुबह के नाश्ता ला जल्दी जल्दी ठंड के कारण छत ऊपर करत हन। मैं पहुंच गेंव छत ले नीचे, जेमा दीदी ह लक्ष्मी पूजा करहूं करके नीचे ला छाबत रहिस हे, पोताई करत रहिस हे संगवारी हो, मिट्टी अउ गोबर करके, जो ओकर गुरुवार पड़ही तेकर बर। तो देखो कइसे छाबत हे तेला, ओकरा बइठ के देखत रहे हूँ कि महूँ ह अइसने करहूँ करके, लेकिन दीदी किहिस हे, "ते अभी नइ जानस, मैं कर देथों थोड़ा से ही" करके, त ओकरे बर उही छाबत रहिस हे। अउ मैं बइठ के गोठियावत रहे हूँ ओकर संग में संगवारी हो। तो देखो ओला मस्त पोताई करत हे तेला, मतलब पूरा पानी में धुल गे संगवारी हो। मैं पहुँच गेंव बाड़ी, बाड़ी में देखें तो बहुत सारा सब्जी वगैरह लगे रहिस हे, सब्जी लाए बर गे रहे हूँ, लाल भाजी। दूसरा घर के बाड़ी हरे, जो मेहा भाजी खाना चाहत रहे हूँ, तो मस्त ताजा ताजा भाजी ले बर गे रहे हूँ बाड़ी में। तो देखो कितना सारा ओकर बाड़ी में भाजी लगा हे, लाल भाजी, अउ ए हरे पालक भाजी संगवारी हो, मूली भाजी, पालक भाजी। देखो कइसे दिखत हे मस्त हरा भरा। तो मेहा हरा भरा दिखत हे करके फोटो भी लेवत रहे हूँ संगवारी हो। देखो कतका सुंदर दिखत हे, एकर बहुत बड़े बाड़ी हावे, जिहाँ खरीदे ल गे रहे हूँ तेकर यहाँ। तो देखो भाजी वाजी, लाल भाजी कइसे एकदम लाल लाल दिखत हे। देखो संगवारी हो, अब मैं ए हरे संगवारी हो, हमर हॉस्टल के, जेमा सेमी बहुत ज्यादा लगे हावे अउ बहुत खिलत हे। जब भी खिले के शुरू होथे, सेमी ह फर धरथे, तहन बंदर आ जाथे खाए बर। तो देखो कतका सारा लगे हे, सब फूलत हावे संगवारी हो। एक बार फूल चुके रहिस हे, फरने वाला रहिस हे जस्ट, अब बंदर आके खा दिस हे। तो देखो कइसे फूल लगत हे, बादल भी आत हे तेकर कारण होगे। अब यहाँ से मैं पहुँच गेंव अपन बर साड़ी ले बर। तो देखो संगवारी हो, मैं अपन बर साड़ी छांटत हूँ, काबर कि मोला साड़ी दे रहिस संगवारी हो मोर बर्थडे गिफ्ट, लेकिन मैं ह खरीदे नइ रहे हूँ, काबर कि तेकर बर मैं चल दे रहे हूँ साड़ी ले बर। देखो एदे दुकान में साड़ी, स्वेटर अउ बहुत कुछ लेना रहिस, तेकर बर भी गे रहेन हमन सब झन मिलके। तो देखो हमला साड़ी पसंद आ तो गे हे यहाँ संगवारी हो, दो तीन ठो, तो हमन एमन ला खरीदना चाहतन, लेकिन हमन ला थोड़ा से स्वेटर महंगा लगिस, तो स्वेटर भी खरीदे ल गे रहेन ठंड के कारण, तो स्वेटर ला नइ ले हन संगवारी हो, वापसी हो गेन अउ साड़ी बस ला खरीदे हन। अउ ए ह अपन बाबू बर अपन छोटे छोटे पैंट खरीदिस हाबे, अउ कन टॉप खरीदिस हाबे, स्वेटर ला बहुत महंगा कारण छोड़ दिस हाबे। देखो हमन साड़ी के मैचिंग पूरा अस्तर वगैरह, फाल वगैरह पूरा लेथन संगवारी हो। ये देखो हमन के साड़ी छंटा चुके हे। देखो कतका अच्छा दिखत हे साड़ी मन ह। दूर से भले अच्छा नइ लगत संगवारी हो, लेकिन पास से बहुत अच्छा लगत हे साड़ी मन ह। अउ देखो हमर साड़ी छंटा के सामने में काउंटर में पहुँच चुके हे। तभे मैं ह अब पूरा टंगा हे ते साड़ी मन के पूरा फोटो ले हव संगवारी हो। देखो कतका अच्छा लगत हे साड़ी मन ह, अउ साड़ी दुकान भी हे। तो देखो मैं ह वहाँ से अपन पैसा कम होगे संगवारी हो, तो हम आगे जॉय सेंटर, जेमा पैसा निकालबो करके। तो यहाँ पैसा निकालत हन संगवारी हो, खड़े हन पैसा निकालत। ये देखो मोर बहिनी अपन अकाउंट से पैसा निकालत हावे, जेकर फोन पे भी करवाना चाहत रहिस हे। तो देखो संगवारी हो, यहाँ से हमन ह पैसा वैसा निकाल के आगेन अभी दूसरा दुकान, जहाँ डीमार्ट कथे संगवारी हो, जहाँ ये देखो, यहाँ से हमन ह फैंसी स्टोर आ गेन, जहाँ सब सामान मिलथे। देखो, पूरा सामान खरीदबो करके आ रहे हैं संगवारी हो। तो देखो, हमन पूरा घूमत हन पहले भी दुकान ला, तेकर बाद खरीदबो। यहाँ पसंद आही त ओकरे बर हमन ह तीनों झन, दीदी, मैं अउ मोर बहिनी, तीनों झन गे हावन। अउ पूरा देखत हन, मन पसंद करत हन, ओकर बाद खरीदबो कहिके सोचत हन। तो देखो, मैं सब सामान ला दिखावत हवों अभी गोल घूम घूम के, काबर कि मोला थोड़ा से बर्तन मन ह थोड़ा से महंगा लगिस, तो मैं नइ खरीदेंव संगवारी हो। फिर फैंसी सामान साइड आ गया, जेमा फैंसी सामान मोला कुछ कुछ अच्छा लगिस हे, त कुछ कुछ ला मैं खरीदे हवों। तो चलो संगवारी हो, खरीदत हन तेला दिखावत हूँ, काला काला खरीदबो तेला। ए साइड दीदी भी अपन चाय बनाए के मग्गा खरीदूं करके गे रिहिस हावे। अउ ये देखो संगवारी हो, मोर फैंसी सामान निकल चुके हावे, जेमा मैं ह खरीदहूँ। तो मोला अपन थोड़ा से झुमका सामने में दिखत हे, वो ज़्यादा पसंद आइस हे संगवारी हो, ओकर बर मैं झुमका खरीद ले हवों। काबर कि एदे आईना में ला के पहन के भी देखे हंव। एक साइड पहुंच गया मैं पायल देखे बर, जो पायल भी कुछ कुछ पायल मोला ज़्यादा प्यारा लगिस हे, तेकर सेती मैं फैंसी पायल पहनूं करके फैंसी पायल भी खरीद ले हंव संगवारी हो। एक ठो ये देखो निकाल चुके हंव, जेला खरीदे हंव तेला। देखो, मोला वही वाला ज़्यादा पसंद आइस हे, अउ मैं पहन के भी ओला देखे हवों। अउ ये देखो, मैं हा हार खरीदूं करके सोचे रहे हंव संगवारी हो, तेकर बर हार निकला रहे।